बाबा, सुरगां सूं आयो है संदेश, बुलावो आग्यो राम को। संतां, सुरगां सूं आयो है संदेश, बुलावो आग्यो राम को। संतां, सुरगां सूं आयो है संदेश, बुलावो आग्यो राम को। 5 मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बातां जुबान। 5 मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बैठा जुबान। एक डोकरी अंत समय आ जाए तो भगवान को प्रार्थना करे, हे भगवान, मने 5 मिनट दो, मैं मेरा परिवार को बात करबो चाहूं। तो भगवान भी 5 मिनट दे और वो कियां दे, सुणो। अरे पेलो मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बैठा जुबान। पेलो मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बैठा जुबान। अरे पेटी मांयने रे गेणा रे मेल्या। अरे पेटी मांयने गेणा ही मेल्या, आपस में लीजो थे तो बांट, बुलावो आयो राम को। संतां, सुरगां सूं आयो है संदेश, बुलावो आयो राम को। अरे दूजी मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बेटी सूं बात। दूजी मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बेटी सूं बात। अरे माया लागे मन में रेगी, माया लागे मन में रेगी, मीरा बरेला थारो बाट, बुलावो आग्यो राम को। हे संतां, सुरगां सूं आयो है संदेश, बुलावो आग्यो राम को। अरे तीजी मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बहू सूं बात। तीजी मिनट प्रभु म्हाने देवो तो करां बहू सूं बात। अरे मैं तो घर में बांध के राख्यो, मैं तो घर में बांध के राख्यो, अब ल्यो थे माळो थाके हाथ, बुलावो आग्यो राम को। हे संतां, सुरगां सूं आयो है संदेश, बुलावो आग्यो राम को। प्रभु माने देवो तो करां पोता सूं बात। चौथी मिनट प्रभु माने देवो तो करां पोता सूं बात। अरे मैं तो जरा दिन लाड लडाया, मैं तो अतरा दिन लाड लडाया, अब कुण लडासी, थारा लाड बुलावो आग्यो राम को। हे संसार दुर्गा को आयो है संदेश, बुलावो आग्यो राम को। अरे 5 मिनट प्रभु माने देवो तो करां पति सूं बात। 5 मिनट प्रभु माने देवो तो करां पति सूं बात। अरे रोली मेहंदी कुमकुम ल्याओ, रोली मेहंदी कुमकुम ल्याओ, मोत्यां सूं भर दो मारी मांग, बुलावो आग्यो राम को। हे संसार दुर्गा सूं आयो है संदेश, बुलावो आग्यो राम को, बुलावो आग्यो राम को, बुलावो आग्यो राम को। जय बोले गंगा मैया की।